सुन रहे हैं त्रिलोकी रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली से। सखी रे सैया मिलल बा बड़ियार, सजिया पे हमारा करे लाचार। कैसे के कही सखी बुझे न बात, ढोरिये में अंगरी घुसा दे भर रात। सखी रे सैया मिलल बा बड़ियार, सजिया पे हमारा करे लाचार। कैसे के कही सखी बुझे न बात, ढोरिये में अंगरी घुसा दे भर रात। सखी रे सैया मिलल बा बड़ियार, सजिया पे हमारा करे लाचार। सखी रे सैया मिलल बा बड़ियार, सजिया पे हमारा करे लाचार, करे लाचार। हमारा करे लाचार। जहिया से हम आइल बानी सखी रे गवनवा, छोटे होटे ढोरी हमर बुझे न सजनवा। जहिया से हम आइल बानी सखी रे गवनवा, छोटे होटे ढोरी हमर बुझे न सजनवा। जड़िए के सैया हमर बाटे छिनार, हमरा के कहे हम कह देबै नार। कैसे के कही सखी बुझे न बात, ढोरिये में अंगरी घुसा दे भर रात। सखी रे सैया मिलल बा बड़ियार, सजिया पे हमारा करे लाचार। सखी रे सैया मिलल बा बड़ियार, सजिया पे हमारा करे लाचार, करे लाचार। राइटर लक्ष्मण पिया हमर करो न बरियारी, साइज तोहर मोटे बाटे भीतरी कैसे जाई। राइटर लक्ष्मण पिया हमर करो न बरियारी, साइज तोहर मोटे बाटे भीतरी कैसे जाई। असलम अकेला के बा आदत खराब, राजन अजय रहेला ओकरे साथ। कैसे के कही सखी बुझे न बात, ढोरिये में अंगरी घुसा दे भर रात। सखी रे सैया मिलल बा बड़ियार, सजिया पे हमारा करे लाचार। सखी रे सैया मिलल बा बड़ियार, सजिया पे हमारा करे लाचार। मिक्स बाय त्रिलोकी।